त संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर मन के शूटिंग के डेट ह हो गई फिक्स, अउ मैं आ गया हूँ प्रकाश भाई के यहाँ पीके स्टूडियो में। तो आज के हमर शूटिंग होने वाला है हमर नवा फिल्म के, जेकर नाम अभी सस्पेंस हवे संगवारी हो, बाद में जानहू सब चीज ला। अभी हमर हीरो मोहित यदु जी आत हे, हीरोइन मन भी आवत हे। मैं थोड़ा सा जल्दी आ गया हूँ, काबर कि सुबह शूटिंग करने के बोले रहिसे, मैं संजकेरहा आ गया हूँ, लेकिन वो मन ह अभी तक से आबे नहीं करे हैं। तो प्रकाश भाई, बताइए कुछ समथिंग अबाउट, के बजे बला रहे सब, के बजे पहुंचे थे सब कलाकार मन? अभी आज लेट है, आज शुरू दिन रहे तो थोड़ा सा लेट हो जाते हैं। अभी तारी की फिल्म संगवारी हो, थोड़ा आप मन ला नया अउ हटके देखे बर मिली, जैसे कोमल भाई बताइस हे, नाम अभी सस्पेंस में, बाद में बताही तुमन ला, लेकिन कुछ अच्छा देखे बर मिली। धन्यवाद। बहुत ही जबरदस्त हमर ये फिल्म होने वाला है संगवारी हो, हर बार की तरह एक अभी नया नया गीत भी लेके लाना अपन फिल्म में एक बार देखो। हाँ, तो अभी मोहित मित्र आने वाला है, यीशु मन आने वाला है, भावना, अउ कौन कौन अउ आने वाला है। ओकर बाद में हमर शूटिंग है अभी लगभग 4 बजे के करीब होही। अभी घाम बढ़ गए त अभी शूटिंग स्टार्ट नहीं करन। अउ ये हमर अभी फिलहाल हवन हा डोंगरगांव में। डोंगरगांव में बड़ जबरदस्त जगह में का कहते हैं, हमर प्रकाश भाई हा स्टूडियो बना है, बड़ा शानदार है, बहरी के नजारा बड़ा जोरदार है संगवारी हो, आप देख सकते हो। ये बड़े जान बर के पेड़ है एकरा, बालकनी करा, तो धूप में भी हमला एकदम एसी के हवा खाए कस लगत रहिथे यहाँ, मतलब तापमान थोड़ा से अन्य जगह से कम है। अब मोर ब्लॉग वीडियो अभी लगातार नहीं आत रहिस हे संगवारी हो, ओखर वजह ये है कि अभी मैं हा घर के काम बहुत ज़्यादा व्यस्त रहे हूँ, कैमरा निकाले बर थोड़ा सा फुर्सत नहीं मिला है। घर द्वार में काम करते कैमरा निकालबे ना तो थोड़ा से अलग समझथे आदमी मन हा, ओखर वजह से मैं हा कैमरा नहीं निकाल पात रहे हूँ। अभी वो काम हा कंप्लीट होइस हे, ईंटा ला रचत हन अभी, काली रचल लगे हो बहुत जान ले, अब आज दे आ गए हो शूटिंग में। तो बने रहो संगवारी हो, अभी सब संगवारी तक बाद फिर से दिखाऊँ आप मन ला। संगवारी हो, अभी तक से कोई हमारे कोई कलाकार मन नहीं है। चेक कर दे। त संगवारी हो, अभी हमन आप मन ला दिखाने वाला हन, हमन अभी शूटिंग बर नवा नवा गैजेट्स लाए हन। त हमन हा माइक लाए हन अच्छा वाले, एक ठन 15,000 के माइक है। अब एक ठन मोर कर हवे सस्ता वाले 1,000 वाले माइक, एकर मन के हमन चेक करबो। मैं दिखा दो पहले माइक ला। त संगवारी हो, ये हरे हमर लार्क M2 Hollyland. Hollyland, Hollyland तो हरे का जी? हाँ, हॉलीलैंड। ये हरे हमर 15,000 वाले। कतिक के रहे हा? एकर 15,000 कि 13,000? मतलब, सब मिला कॉम्बो पैक, कॉम्बो पैक पड़ता 15,000। हाँ, लगभग। से बड़े 13,500 रुपये। हाँ, 13,500 और सब एव तेव करके 15,000 पड़ गई कि बतात है। ये वाले माइक हरे जबरदस्त, जिसमें हमर मन के वॉइस डब होही। अउ एक ठन मोर वाले माइक के संगवारी हो, एकदम लोकल वाले, ये ओनली 1,000 के हरे। अभी दोनों माइक के मन हा टेस्ट करने वाला हन कि कतिक कतिक डिफरेंट है, 1,000 वाले माइक में का अंतर है और 15,000 वाले माइक में का अंतर है, तेकर हमन अभी चेक करने वाला हन प्रकाश भाई के साथ। तो चलो करथन अब चेक, फिटिंग करो इसको। इसको माला की तरह पहनेंगे। कहाँ है जी? मैं पहना हूँ। अच्छा, ते पहने जी? दादाजी, मैं साउंड रिकॉर्डिंग टेस्ट करत, पहली मैं यह करता हूँ, का कहते हैं, चेक, ओकर बाद अच्छा। सब चेक। तो अभी हरीश अपन मोबाइल से चेक करत हे, ओकर बाद में मोर मोबाइल से चेक करबो हमन हा। मैं नवा माइक ले हूँ, कैसे है तेला बता तो। गूगल। आप बता, आप ये नहीं गलत। हाँ गूगल, नवा माइक ले हो, तेकर है बताना जी, क्वालिटी कैसे है? आओ, ठीक। वो भोकवा के गूगल। रोलिंग। तो संगवारी हो, मैं आ गए हूँ शूटिंग करे बर प्रकाश भाई के घर में। अब देखो इधर घर कितना शानदार है, सुबह जगह जगह आप पूरा रूम है घर पूरा 3,000 में बड़ जोरदार रेंट में मिले है ना जगह घर है। अच्छा, ऊपर छत है का? ये देखो। तो दोस्तों, आइए मैं आप लोगों को दिखाता हूँ। ये है बाहर का जगह, इतना शानदार है। इधर बैकग्राउंड को दिखाइए, इतना शानदार मनोरम दृश्य है दोस्तों कि देखकर आपका दिल खुश हो जाएगा, दिल बाग बाग हो जाएगा। ये यहाँ पे बहुत बड़ा बर का पेड़ है, एकदम नौटप्पा, एकदम इसे घाम है तो एकदम मोर आँखी कैसे जुगुर जुगुर हो गई, मतलब अपनेपन मुंदात है। ऐसन घाम में भी एकदम कूलिंग कूलिंग लगथे, एकदम कूल कूल लगथे, एकदम इतना आनंद है। चारों तरफ के हमर नजारा देखो, इसमें ड्रोन की जरूरत नहीं पड़े। ये का हरे? पानी टंकी? स्टेप, हाँ, हवे ना? स्टेबलाइजेशन, स्टेबलाइजेशन। संगवारी हो, आप देख सकते हो मोर ये बनियान के हे में ये लगे हे कोमल भाई के माइक हा, और हमन टेस्ट करत हन। अब 1000 के माइक के संगवारी कतिक पान क्वालिटी एरहा आथन। ये हमर प्रोडक्शन हाउस कह सकते हो, प्रोडक्शन रूम कह सकते हो, स्टूडियो कह सकते हो। आने वाला समय में संगवारी हो, इनसे एक प्रोडक्शन हाउस बनी, जिहाँ वॉइस डबिंग के घलो सिस्टम रही, जिहाँ अपन ऑडियो रिकॉर्डिंग कर सकथन और क्रोमा शूटिंग, सारा व्यवस्था यहाँ बहुत जल्द होने वाला है पीके प्रोडक्शन के। और एक संगवारी हो, हमर बोर्ड लगही, मैं दिखात हूँ, ये करा, यहाँ पे लगेगा पीके प्रोडक्शन का बैनर, पोस्टर, और ये हमारा लोकेशन। या और कोई भी आना है ना संगवारी हो, बस एक नाम लेना है, विद्या भूषण मेमोरियल हॉस्पिटल या राकेश होंडा। कोई भी पूछो, चाहे बस वाला ल पूछो, चाहे यहाँ के लोकल आदमी मन ला पूछो, तो ये लोकेशन ला बता दिया। जस्ट ओकर सामने में हमारा बिल्डिंग हावे। और एदे बर पेड़ देखा तो ठंडा ठंडा हवा घलो करथे इहाँ ले। अच्छा लोकेशन है यहाँ, और तुम्हारा बोर नहीं लगे, गाड़ी घोड़ा का आवाज सुनाते। चल ठीक है भाई, चेक हो गई। तो हमर माइक के टेस्टिंग हो गए पूरा कंप्लीट संगवारी हो। आप मन ह सुने हो दोनों के आवाज ला, और 1000 वाले माइक के आवाज ला और प्रकाश भाई के 14,500 वाले माइक के आवाज ला, दोनों में बहुत डिफरेंट आप मन ला दिखिस होही। अब भविष्य में मैं भी वैसे टाइप के माइक लूँगा, ऐसे करके सोचत हूँ, बन जाए मोरो संजोग है, ताकि मैं भी वैसने वाले माइक ले सकूँ और आप मन ला अच्छा क्वालिटी में ब्लॉग वीडियो दिखा सकूँ। हमर मोहित मित्र के आगमन हो गए कि कहाथे, तो हम जाथों संगवारी हो मोहित मित्र से मिले बर फटाक से। हमर मोहित मित्र के हो गए आगमन। कोमल मित्र जी। मैं चलता हूँ मोहित मित्र से। हाँ मित्र जी, ओ देखो हमर मोहित मित्र के आगमन हो गए, हमर हीरो के। जय श्री राधे मित्र जी। बात कैमरा से कैमरा टकरा रहा है। अब ब्लर हो गया, चला देखो अंजोर में। तो ये हमारे हीरो का आगमन हो चुका है दोस्तों। अरे, हमर कोमल मित्र के साथ बहुत दिन बाद महू मिले हो। कैमरे से कैमरा टकराए। तो हमर जय जोहार इस प्रकार से होथे। ये कैमरा, कैमरा, जय जोहार। अब बहुत दिन बाद मिले हन आज। हाँ, तो आखिरी टाइम कब मिले रहे, सुरता नहीं है ना मित्र? आखिरी टाइम मांझी 2 के लास्ट गाना सीन में। हाँ। तो सब बढ़िया मित्र? बढ़िया, आप बताओ कैसे हो? एकदम मस्त। मोर वाले बंद कर देती। आओ, मुंह काला निकालो और जल्दी से ये। ये दे। बहुत दिन के बाद में देखा तो डाकू मंगल असन दिखा तो डाकू मंगल गर्मी एकदम खतरनाक है। आप कितना समय से आहो? कैसे? कितना समय से आहो? मैं तो सुबह का आ गए हूँ। सुबह का आ गए हो? हाँ। क्या बात है। आप मैं पैकिंग करत रहे हूँ, मैं वहाँ ये पैंट और कपड़ा खोजत रहे हूँ, हाँ। वाला। तो हमर मित्र हा बैग में आज हमर मन बर समोसा वमोसा धर के आज बड़ा है ना। अच्छा। एमे पूरा एमन भरा है। Cold drink, cold drink. अच्छा, कोल्ड ड्रिंक वगैरह सब। समोसा वमोसा एमे हेबे। हाँ। और मोर पार्सल वाले बैग ला नीचे में छोड़े हो। पार्सल वाले। चलो ना अंदर में चलो, प्रकाश भाई के रूम में। फ्लिपकार्ट वाले। ये बहुत जबरदस्त जगह, कैसे मित्र, देखो, शानदार है ना? मस्त है। एक बार वो आ गया। एक बार वो आ गया। दद्दू बर्थडे टाइम। अच्छा, मोर है फर्स्ट टाइम रिसे है। तो ये हो गए है आगमन। राधे राधे मोहित भैया, पानी पियोगे? लो जी। हमर टीम के नवा हीरोइन के बता दे दीदी जी ला। और वो नवा कुक भी आए। आता है बनाने? ओ my God, ये है दोस्तों हमारा पीके स्टूडियो। ये मैं हूँ, पहली बार आज आया हूँ। आप देख सकते हो जम्मो प्रकार के जिनिस ला पीके स्टूडियो के। ये हरे डिस्प्ले अभी ऑन नहीं हुए है, बड़े वाले हैं। और ये एंट्री हो गया है। नमस्कार। ग्रीन क्रोमा की के साथ में। बढ़िया, बढ़िया, हमारा संगवारी हो, बड़े दिन बाद अल्लू अर्जुन टाइप लगत नहीं? एक नंबर। अल्लाह बैकुंठ पुरमुलु वाले। अल्लू अर्जुन। हाँ। बैठो। तो ये दे हमारे डायरेक्टर सर भी हवय और लो नहीं हमारे मित्र के भी आगमन हो चुके हैं। और बोझा मन रखूं कथे। हाँ, बोझा मन रखूं। एक क्रोमा की एक नंबर लगत है। लेकिन सफाई नहीं हुआ है, कोई बात नहीं। ये वाला हमर मन के है। हाँ? बाहर रख दो। अभी रख दीजिए। आपकी सामान कहाँ है? मोर सामान तो इधर आगो। अरे तो लूंगा, ये ला साफ करना है अभी। ओ, बड़े डिस्प्ले नहीं चलेगा? चलते, काम नहीं चल करो, ठीक है? स्क्रिप्ट लिखा गया है, चेक किया जा रहा है। चेक किया जा रहा है। तो देखो, लास्ट सीन में देखबे कुछ कुछ मिस्टेक लास्ट लास्ट कोती आसपास में। अभी चेक करने आ रहे हैं, आज चेक कर रहे हैं पूरा। तो चलो संगवारी हो, अब एकर के वीडियो यहीं पे समाप्त। अब सीधा मिलथन स्पॉट में ग्रीन क्रोमा।